नमस्कार प्रणाम। हम भोजपुरी सिंगर रोहित राय। आज हमने के बहुत ही बढ़िया गाना आइल बा माँ सती म्यूजिक से। यूपी से दारू डील करेला। हाँ बहुत सुंदर। और लिखनी में मैं छोकरावा डील करता से दारू ठीक बा। लिखनी में माही जी और कृष्णा जी बहुत अच्छा गाना लिखनी है। आई सुनल जी बहुत बवाल गाना बा। पाका यूट्यूब पर जाके ना सुन बोलो तो एकदम वीडियो ना डालाई सब बात बा। कभी ना अभी कहां अभी एकरो से बढ़िया वीडियो है ये गाना है ये कैसे लिख के धइल बा गाना सब जैसे जैसे प्यार लगाई तो वैसे गाना है ठीक बा। और सबसे बड़ बात ई बा कि इंस्टाग्राम पर ट्रेंड करता। हां सबसे बड़ी कोमला के बोलू पत्ते बनतारे चले जुबान जैसे चले पिसता गाना के बोलू पत्ते बनतारे चले जुबान जैसे चले पिसता। एसपी दरोगा के लागी रोहेला तो बनवारे यूपी से दारू बिहार से मारू सेल करेला मजनुआरे यूपी से दारू बिहार से मारू सेल करेला मजनुआरे। बहुत ही बढ़िया गाना बा। गाना कैसा लागत रहो सब ठीक बा। बहुत बवाल है। और आई अंतरा सुनल जी अंतरा में बहुत पावर है। म्यूजिक डायरेक्टर ये के बानी एकदम झकास डायरेक्टर और सिंगर भी है के बानी। हां चल लगाई बवाल गाना बा बहुत बवाल। बस खाली रवा सबका आशीर्वाद प्यार के कमी बटे और कुछ एको को रील जगह पर जाके जरूर बनाएंगे। रील इंस्टाग्राम पर सिंगर आदि रोहित राय मारम जाता है शायद दिन का इथी में गाना हुआ सकता है कैसे गाना ही आया था कैसे ट्रेंड करता गाना वो चलते आ जाता है शॉर्ट में भाई के बहुत ज्यादा सपोर्ट करी जा। और आई जा लास्ट तक सुनल जे ये करो से बवाल बा ना भाई जी के सबसे बड़ा योगदान बा हमारा के कल के सब जो हम निम रहले छोटी जैसन हो लेके दूगो काटा काहे करे लगुमान हो। राहुल रोहित के नर से ना जानो तारू का बल को करे जाऊला पानो तारू यूपी से दारू बिहार से बालू सेल करेला मजनुआरे यूपी से दारू बिहार से बालू सेल करेला मजनुआरे। कितना पावर बता लगी जाई सबके पता बाटे लगले जल्द ही यहाँ के आई मम्मी के गाना में बहुत मॉडल करे बहुत बढ़िया अच्छा एक्टर बढ़िया के ले बहुत मस्त एक्टर। और चलिए सबके प्यारे से सबके धन्यवाद।